संजय कुमार अपने सफ़र के दौरान बोधगया प्रखंड के पड़रिया मोड़ चांदनी चौक पर हम पहुँचे हैं। यहाँ पे हमें मगहिया रस के कवि विकास चंचल जी से मुलाकात हुई और आइए आप सबको मिलवाते हैं विकास चंचल जी से। क्या कुछ कहते हैं उनसे चर्चा हम करने के लिए तैयार हैं। विकास जी, हम जब यहाँ पे आए और पता चला कि ये पड़रिया मोड़ चांदनी चौक है, तो यहाँ पे हमें विशेष तौर से पता चला कि यहाँ पे एक मगहिया रस के कवि रहते हैं जिनका नाम है विकास चंचल जी। मैं चाहता हूँ कि आप हमारे दर्शकों को बताएं आखिर मगहिया रस क्या है और आप अपने बारे में दो शब्द कहें। नमस्कार, मेरा नाम विकास चंचल है और हम मगही के, हमारे पिताजी भी मगही के कवि रहे हैं, स्वर्गीय गोविंद प्यासा जी, और उनका भी एक जीवन में एक उद्देश्य था कि मगही भाषा का विकास हो। तो मगही भाषा के लिए हम लोग मगही में हमारे यूट्यूब पर भी चैनल है मगहिया रस, तो मगही में गीत और हिंदी में भी कविता, जो वर्तमान कोई भी घटना घटती उस पर भी लिखते हैं और अपना काल्पनिक कविता भी रचना करते हैं जो लोगों को आनंद आए। जैसे अभी बसंत ऋतु आ गया तो बसंत ऋतु पर कविता हम लोग बनाते हैं, या कहीं पर समाज में महिलाओं पर अत्याचार हो रहा तो अत्याचार के ऊपर भी हम लोग कविता बनाते हैं। अभी फ़िलहाल हम डाले हैं जो संदेश खाली में हुआ है अभी महिलाओं बंगाल में, तो उस पर भी मैं कविता अभी यूट्यूब पर दिया हूँ और आपको भी इनके माध्यम से सुनने को मिलेगा। और मगही में हम ज़्यादातर मगही भाषा के लिए काम कर रहे हैं, मगही समाज के ऊपर लाने के लिए, मगही भाषा को 8वीं सूची में दर्ज हो इसकी भी हमारी इच्छा है। और महिलाओं के प्रति जो अत्याचार हुए उस पे आप दो लाइन दर्शकों को सुनाएं, दो लाइन सिर्फ। देखिए, सरसों का फूल भी पूरी तरह से खिल चुका है, गेहूं में भी गेहूं की बालियां आ गई है। वसंत ऋतु का आगमन तो हो ही गया है। तो आइए आपको बसंत ऋतु से रिलेटेड मगहिया रस के कवि विकास चंचल जी से कुछ सुनते हैं। विकास चंचल जी, आप हमारे दर्शकों के लिए इस सुहावने पल में बसंत ऋतु में अपने मगहिया रस की ओर से कुछ सुनाइए। तो बसंत ऋतु का आगमन हो गया है तो मैं एक कविता सुनाता हूँ कि ऐतन ऊ ई सुनैते, ऐतन ऊ ई सुनैते वाह वाह। कचनार कुल बुलाइल, ऐतन ऊ ई सुनैते कचनार कुल बुलाइल और मोजर लगल टिकोरा हवा से सुरसुराइल। अबटन मलेल आइल सरसों पे चांदनी। देखिए पीला हो गया, अबटन मलेल कहते हैं हल्दी को, मगही भाषा में हम लोग करें अबटन मलेल आइल सरसों पे चांदनी और पियर लगे कियारी, पियर लगे कियारी चौमास मुस्कुराइल, पियर लगे कियारी चौमास मुस्कुराइल और मोजर लगल टिकोरा हवा से सुरसुराइल। पीपल के फूनगी पर, देखिए पीपल है वहाँ, और पीपल के फूनगी पर मैनी ओनाय चेचे, पीपल के फूनगी पर मैनी ओनाय चेचे बहकल वियोग से बिरहन खोथा में फुसफुसाइल मोजर लगल टिकोरा हवा से सुरसुराइल। ऐतन ऊ ई सुनैते कचनार कुल बुलाइल मोजर लगल टिकोरा हवा से सुरसुराइल। और अंतिम बंद है कि औरा के डाढ़ पातर, औरा के डाढ़ पातर डोले जिया डोलावे, औरा के डाढ़ पातर डोले जिया डोलावे बहकल बसंत पागल अब हमरो सुख बुगाइल मोजर लगल टिकोरा हवा से सुरसुराइल। परिचय। मेरा नाम विकास चंचल और मगहिया रस, विकास चंचल मगहिया रस से लोग जानते हैं और हर एक जगह पर हमें मगही कविता के लिए बुलाया भी जाता है। तो अभी हम हजारीबाग में गए हुए थे 21 फरवरी को, तो वहाँ किसान मजदूरों के ऊपर एक नई गीत और कविता मैं निर्माण किया और लोगों ने बहुत सुना और उसको बहुत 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 धन्यवाद चंचल जी, आपने अपना कीमती वक्त दिया, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद।